जिला के अंतर्गत बिल्हा के बात करबो, सेवार के सरकारी स्कूल ला क्वारंटीन सेंटर बनाए गए हे, जेमा प्रवासी श्रमिक 300 ले जादा हे। सेवार म श्रमिक मन ला रखे बर जगह के कमी होए ले अकतहा अउ 133 श्रमिक होए ले कड़ार के प्राइवेट फोलिएज स्कूल ला क्वारंटीन सेंटर बनाए गए हे। संगे संग कड़ार के श्रमिक मन 15 झिन शासकीय प्राथमिक स्कूल म रुके हुए हे। सेवार कड़ार के श्रमिक मन के कुल संख्या 450 हे। फोलिएज अंग्रेजी स्कूल म 133 श्रमिक मन बर पानी अउ बिजली के समस्या उमन ला आवत हे। जनसंख्या के हिसाब ले टेढ़ा नल ले पानी पूर्ति नइ हो सकत हे। फोलिएज स्कूल म रुके श्रमिक मन के मांग हे कि पानी टैंकर के व्यवस्था करे जाए अउ समय म दार भात मिले, काबर कि नान नान लइका हे अउ संग म बुजुर्ग मन घलो हे अउ उंखर जादा परेशानी बाढ़त जावत हे। क्वारंटीन सेंटर म अतेक श्रमिक ला उंखर सही व्यवस्था अउ बाहिर घूमे झन निकलय, ए स्थिति ला काबू म रखे बर सेवार अउ कड़ार म ग्राम पंचायत के सरपंच द्वारा अच्छा प्रयास करे जावत हे। फिर गांव वाला मन म दहशत झन फैले, तेखर बर पुलिस प्रशासन के मदद मांगे गए हे। सुरक्षा के खातिर पुलिस अउ अधिकारी मन द्वारा क्वारंटीन सेंटर के श्रमिक मन ला रोजे समझाइश दिए जावत हे। ग्राम पंचायत कड़ार से जो फोलिएज पब्लिक स्कूल में जो श्रमिक ठहरे हुए हैं और शासकीय पूर्व उच्चतर माध्यमिक विद्यालय में भी ठहरे हुए हैं, तो एकर बारे में जानकारी लेबो। सरपंच प्रतिनिधि है श्री ब्रजेश दुबे जी, की जानकारी लेबो कि का व्यवस्था है, अभी तक कितना मजदूर यहाँ रुके हुए हैं। हमर ग्राम पंचायत कड़ार के प्रवासी मजदूर भाई मन 15 झन कुल आए हे, जेला अभी हमन शासकीय प्राथमिक शाला भवन में रोकवाए हन। उनकर सारा व्यवस्था पंचायत करत हे, खाना पीना से लेके सब चीज़ के। यहाँ के जेन मजदूर हे, तेन मन बहुत अच्छा डिसिप्लिन हे, एकदम कहे ल मानथे। एक रस्सी खींच दिए हन, ओकर ले बाहिर ओमन नहीं आथे। हमर कोटवार, मितानिन सब दिन भर ड्यूटी देथे, सब कहे ल मानत हे। लेकिन हमर गांव में एक प्राइवेट स्कूल हे फोलिएज, ओमा सेवार के 80 मजदूर ल ठहराए गए हे। ओमन ह कहे ल नहीं मानत हे, बाहिर आ जाथे बार बार। मोला पता चलिस के रात के ओमन बाहिर निकल के रोड में घूमत रहिन। सुबह सुबह दुकान में तो गुटखा उटखा लेहे पहुँच गए रहिसे। हम प्रशासन से अपील करबो कि ओकर ऊपर ओमन ला प्रतिबंध लगाए थोड़ा, अब अंकुश लगाए, वो अंदर में रखे। फोलिएज स्कूल में सब सुविधा है, अंदर में ट्यूबलाइट, पंखा, पानी, टॉयलेट, सब के व्यवस्था है। तेकर बाद भी वो प्रवासी मजदूर भाई मन काबर बाहर आ जाथे, समझ से परे है। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़। आज हमन हवन बिल्हा तहसील के पंचायत कड़ार और फोलिएज पब्लिक स्कूल में। यहाँ जो है क्वारंटाइन सेंटर बनाए गए हैं और क्वारंटाइन सेंटर में लगभग 100 से ऊपर यहाँ श्रमिक मन ला रखे गए हैं और एकर व्यवस्था के बारे में जैसे आप मन से श्रमिक मन बताइस हे कि कौन कौन सी समस्या होत हे और कितना सुविधा दिए गए हैं। धन्यवाद। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।